तो आइए, यहाँ जब कोई कोई राक्षस मन के नाक कान ला काट के भेज दिस ना, कोन मन हा? बानर दल मन हा। इतना सुंदर मस्ती करत हे दीदी हो, अउ भगवान के राम के सेवा करे बर इतना उमंग हे। और जब नाक कान कटे हुए जब भगवान के बात कहाँ पहुंचिस? रावण के पास में। रावण जी अकुला गे और ये बात ला सुनथे मंदोदरी ह दीदी हो। मंदोदरी सुन्यो प्रभु आयो, कौतुकहि पाथोदि बंधायो। माता मंदोदरी व्याकुल होगे। काबर जान डरिस ये भगवान हमर नगर में आगे। और अपन पति देवता ला कथे दीदी हो मंदोदरी हा। मंदोदरी के पति कोन हे? फेर भात खाए बर जात हे मन, बैठो ना अभी। भात खाए ल जात हे मन। सही में जात हो या? तुमन ला मत जाहू कहे रहे हो। ते ऐसे करे बर जात हे दे वाला। उसनो बर उठथे, हाँ। हे नी भैया, दीदी मन भी बड़ चुस्त रहे गा। ऐसे सुरता ही नहीं हो, गुड़ाखू यात्री बाबा रहिथे डिबिया, चन्ना या घास के आबो, ऐसे कथे। अब एके झन नहीं जाए, दू तीन झन जाही, तहन जान ले दाल में काला है। हव। दीदी मन घलोक बड़ हे, एक झन ला घसत अइसने देखे हों या में हा, अउ घर ला लिपत रहय, माटी के घर हे त गोबर पानी में नी लिपन पहिली, अब तो बिल्डिंग हो गे जगह जगह, त गोबर पानी में लिपे नी भैया। अउ वो दीदी ह नी मंजन घसे गा अब्बड़, त मुंह भरा जाय नी, तहन उही कर थूक देतिस अउ लिप देतिस अइसे। त लिपत लिपत या थोकिन दुरिहा फेर जातिस नी, तहन फेर नी मुंह भरा जातिस, तहन फेर थूक देतिस, फेर लिपे उही ला। इसने घर लिपे। अब सोचो, उही लिपनी दुहनी में हमला देवता घर ला लिपना रहय, उही लिपनी दुहनी में हमला चूल्हा लिपना रहय, कितना गंदा बात है हमर लिए। तो दीदी मन से निवेदन, हमला नशा नहीं करनी है। और दीदी मन ला मैं पाउच भी खात देखथों। हव। पाउच या पाउच, जेला मन खाथे, चगुलात रथे दिन भर। तुमन कहात हो मंच में बैठे हे, ते मन नी खाय कहिके, दिया तरी अंधियार। ता, ए टूरा ल कथों, रामायण में जाथस तिहां दुकान में मत ले कर रे, अइसे कहिके। अउ मंच कर दुकान रहिथे, ऊंचे चले डरथे दादा। फबीरता करवाए बर हे नी। हाँ। तो संस्कार बहुत जरूरी है दीदी हो। अउ मंच में देखो, हम लइका मन ला संस्कार देबो नहीं, तब जाके सुधरही। त हम जइसन नहीं करबो, तइसन लइका मन देखा सीखी म करत जाही दीदी हो। हम जइसन करबो, तइसन लइका मन भी करही, है नी? अउ मंच में बैठे हे ते एक झन मोर लइका हे, कदे ले बताओ। ए हा, ए डहर वाले मन, ए हा कहा, तुमन बताओ ते डहर वाले मन। ए हा, नानचुन लइका हादे ला हरे कहा। ए जेठ बेटी ए, आओ, ए हा बेटी हरे। हाँ, कइसे चिन्ह डरे हो दादा? हैं? एके असन दिखत हे निया? दू झन अउ हे कले बड़े बड़े। हाँ, ससुरार जाके लिखोगे गा, पढ़थे नांदगांव में। मैं नी पढ़त, नी पढ़े हूँ, तुमन पढ़ो कि मैं पढ़ात हूँ या। है नी? हव, दुनों बहिनी पढ़त हे, अउ फाइनल कर डरे एक झन ह। अब एक झन नहीं, कोई दूसरा चीज के तैयारी करत हे, दुनों झन पढ़त हे। अउ कोई तिहार बार बर सकलाथे नी दीदी हो, एके जगह मन ह, त नंगत झगरा। अइसे हटकी खटका होथे नी, चुंदी अइसे फूल जाथे या। अब इसने अतरीच बड़े ओकरो मन के चुंदी ह, काबर गरगस रथे, आजकल के लइका मन बढ़ाए नहीं, है नी? नंगत झगरा। तुमन कहात हो रामायण पढ़े ला हे, त एकर लइका मन बने होही अइसे कहिके, नहीं हे, कहाँ पाबे। संस्कार बहुत जरूरी है हमर जीवन में। अउ मैं देखथों अभी तक कोई लइका अपन अपन लइका ल धर के नहीं आहो, कहे तुमन लइका मन ह? एक गांव इसने गुरुजी पूछ दिस कथे, आ, शिव के धनुष ला कोन टोरिस रहिस कहिके नी, त लइका मन रोए लग गे कथे, हम नी टोरे हन गुरुजी, अइसे कहिके। हैं? तहन गुरुजी के दिमाग खराब होगे। गुरुजी कथे, "तोर पापा ल काली धर के आबे रहिस," किहिस। अउ दूसरे दिन अपन पापा ल लेगे रहय, त ओकर पापा ह नी, गुरुजी कर जाथे, त गुरुजी कथे, "भैया, अब बात अइसे अइसे बिगड़ गे जी, कइसे करना चाहिए?" अइसे कहिके, त लइका के पापा कथे, "सबो ल सुन लेथेंव, मैं सुने रहेंव जी, ललसरहा, वहाँ के शिव के धनुष नी बड़े जान रहिस कथे, वहाँ 10,000 राजा मन नी अइसे उठान घलो नी सकिस कथे जी।" ओतरी चला सुने रहिस होही आवा, है नी? त उसने किहिस ओ मास्टर ला, "जेन धनुष ला 10,000 राजा मन नी उठान सकिस, अउ ते कथस, मोर अतरी बड़ लइका टोट डरही कि फालतू बदनाम करथस जी," अइसे किहिस ओ। लाल लाल आँखी ल देखइस ओ। गुरुजी का दिमाग खराब होगे। गुरुजी एकर सन काल ला घूरे, अइसे किहिस, "तोर पापा ल काली धर के आबे जी," अइसे किहिस। हव, अब वो डोकरा ल धर के लेगे रहय बिहान दिन। लइका के दादा लिया, त दादा गे रहय मास्टर का, त मास्टर कथे, "अइसे अइसे बात होगे हे दादाजी, कइसे करबो?" अइसे कहिके। त दादा सब्बो बात ला सुन लेथे दीदी हो कथे, काबर उन अपन नाती ला अब्बड़ मया करे या। कोन कोन हे का नाती नतरा वाले? कतेक मया लगथे, सकला जथे नी सबो डहन के मया, उसने वो डोकरा घलोक सकला गे रहिस होही, है नी? मास्टर ला कहत हे, "मास्टर जी, मोर एके झन नाती हे जी, अउ एला बड़ मया करथों, अउ नहीं, एला जइसने किथे तइसने लान के देथों जी, कुछु कमी नी करेंव आज ले।" अरे लइका जात अलवाइन रहिथे जी, खेलत खालत कोई टोरी दिस होही, त का पइसा ले ले, बात ला खतम कर दे जी, कहत हे। नहीं, न वो डोकरा जाने, न ओकर पापा जाने, न वो लइका जाने। रामचरित मानस ला हम घर में नहीं बता सकन, लइका मन समझ भी नहीं पाए, न स्कूल में नहीं समझे। जब ये राम दरबार लगथे तभे जानही दीदी हो, त अपन अपन लइका ल धर के लाय करो, अइसे कथों या। है नी? काबर लइका मन के दिमाग में एकदम पावर रथे कथे, वो सुन डरही नी, नी भुलाए। एक झन डोकरा ह नी अपन नाती ल धर के दुकान जात रहय, अउ ओती ल उही दुकान में मास्टर आय रहय, आवत रहय, त वो डोकरा ह नी अपन नाती ल 8 दिन ले स्कूल नी गे रहय, त मारही कि जान डरिस स्कूल के मास्टर उही दुकान में आत रहय, त वो अपन नाती ल कथे, "बेटा, ते लुका जा रे, तोर मास्टर आवत हे इही दुकान में, तोल मारही," अइसे किहिस। त वो नाती बड़ चूतरा रहय दीदी, वो का कहय बताओं, "दादा, तिही लुका जा न, तोल मर गे कि छुट्टी लेहूं कि की दूहूं," कहय। हाँ, अइसने दिमाग हमन लगा डरबो या, इतना चतुर रथे, सोचो लइका मन। तो रामचरित मानस से बच्चा मन जुड़ जाही त संस्कारवान बन जाही दीदी हो। कइसे लाबो या, नी आय अइसे कि कहत हो त मोर कर एक ठन उपाय हे, बता दो। बताओ, 100 रुपया देहू काली जुआर, है नहीं? 100 म नी मानही, 200 दे देबे, काबर कमात हस ते ओकरेच बर ताय, मरबे त थोड़ी ना लेगबे, है नी? परोसी ल नी देस, ओकरेच बर छोड़बे, चाहे बेटा मारे, चाहे पीटे, है नी? त 200 दे देबे काली जुआर, चल बेटा दिन भर राम कथा सुनबे, अइसे कहिके। वो तोर ले अगवा जाही, "चल न मम्मी, कतिक जन जाबो सुने ल," अइसे कहिके। हव। अउ धीरे धीरे ओकर लालच छूटत जही अउ भगवान राम से प्रेम होत जही अउ आपके बुढ़ापा के सहारा हो जही दीदी हो। तो आइएगा, बच्चा मन ला जोड़ना बहुत ही जरूरी है राम कथा में। तो यहाँ माता मंदोदरी भगवान राम के जब खबर ला सुनिस ना, तो मंदोदरी रेंगे रेंगे अपन पति कर गिस या। मंदोदरी के पति कोन हे? रावण हे, कंफर्म हे, है नहीं? रावण हरे, हाँ। नाथ बैरू कीजे ताही सो, बुधि बल सकई जीत जाही सो। हे नाथ, हे पति देवता, ते ओकर सन बैर करना भूल जा। काबर? वो मधु कैटभ ल घलो मारे हे, जेन बड़े बड़े राक्षस मन के वध कर दिस, तोर भाई खर अउ दूषण ल घलोक मार डरे हे नी दीदी। रावण जइसे बलवान रहिस खर अउ दूषण ह, है नी, उहू ल मार डरे हे। वो जगन्नाथ हे, वो जगत के पति, ओकर सन बैर मत कर स्वामी, अइसे कहिस या। कभी कभी पत्नी मन अपन पति ल अब्बड़ समझाथे, लेकिन नहीं माने दीदी हो, है नी? काबर पति के भलाई चाहथे, है ना? अइसन कदम मत उठा पति देव, अइसे कहिके। काबर पत्नी मन पति के भरोसा अपन जिंदगी ल पूरा त्याग देथे दीदी हो। ठीक है, इतना प्रेम करथे। और ये रामचरित मानस हमला दो शिक्षा अइसे दे हे दीदी हो, जेन दू झन अइसे व्यवहार करही नी, जिखर घर में भगवान ला आना पड़ही। एक बच्चा हे, जेन अपन माँ बाप ला गुरु मानथे, भगवान मानथे, वो लइका के घर भगवान खोजत आथे। ठीक हे, जेन अपन माँ बाप ला खुश रखथे, माँ बाप के सेवा करथे, माँ बाप ला भगवान मानथे, वो बच्चा के घर में भगवान आथे दीदी हो। अउ दूसरा हे पतिव्रता स्त्री, जेखर घर में बिना बुलाए भगवान आथे। वृंदा के कथा ला नहीं सुने हो? ओखर घर में भगवान बिना बुलाए आए हे, ओकर सतीत्व ला भंग करे बर ओकर पति बन के आए हे दीदी हो। अनुसुईया के कथा ला सुने हो, है नी? एक नारी हे सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु ल बेटा बनाए, काला बतावंव मैं ये नारी महिमा। देवता घलो नहीं पाए पार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। एक नारी सती अनुसुईया, ब्रह्मा विष्णु ल बेटा बनाए, काला बतावंव मैं ये नारी महिमा। काला बतावंव मैं ये नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं ये नारी महिमा। जेन पति धर्म निभा लेथे, जेकर घर में भगवान के आना होथे, चाहे पूजन मत करो, पाठ मत करो। ए ददा, बड़ अलकरहा जमहा हंसिया, उही खंभा कर बइठे ते दीदी हा। ता तोला देखबे, तोर संगवारी ल कहे रहेंव, भुला गे रहे। अपन अपन संगवारी ल देखो न ददा, काबर तुमन जमहाहू ते फब जही, अउ हमन जमहाबो त हमन ल अग्नि गारी दिहू तुमन ह। ओकरे सेती तुमन ला जमींदार कथे, जमींदार। फायदा हे, तुमन जमहा सकथो, गोड़ हाथ ला लमा के बइठ सकथो। कोन कोन लमा हे गोड़ हाथ ला? है नी? हाँ, बहुत झन सकलो मत, सकले ल नी कहत या, लमाए रहा ना, कुछु नी हो। काबर आप जमींदार हो, आपके तरफ पल्ला भारी हे, ठीक हे? किलोवाट में तौलबे ता वजन ज्यादा रहिथे तेती माढ़े रथे, अउ वजन कम रहिथे तेती ऊंचा नी हो जाथे। त हमन उफल गे हन, हमर डहर वजन कम हे कथो, अउ तुंहर डहर वजन ज्यादा हे, त माढ़े हो। हाँ, माढ़े रहो, जइसने भी कथा सुनो, सुनो, चाहे गोड़ ला लमा के सुनो, चाहे जमहा के सुनो, चाहे उंघा के सुनो, कुछ भी करके सुनो, लेकिन राम कथा ला सुनो दीदी हो। लेकिन मुंह ल तोप लेते, वइसे कथो, मोर डहर मत आए। अउ हमन जमहाबो तहन पीछू डहर बइठे ते मन काट दिही। ता हमन उंघाबो नी अउ जमहाबो नी, तहन कटिंग करइया बइठे पीछू डहर, निर्णायक हे। हाँ, हमर लिए थोड़ा सा नियम हे दीदी हो, है नी? तो आइएगा, आपके तरफ पल्ला भारी हे दीदी हो। भैया मन के तो बाते निराला हे, जब भजन करबे नी दीदी हो, तहन डोकरा बाबा मन का करथे बताओ, अइसे माखुर ला रमंज के रखे रथे हाथ में, अउ जय बोलाव कहिबे तहन गप ले मुंह ल डारथे। हाँ, अउ कई झन भैया मन नी गुटखा ला नी चीर के रखे रहिथे, पउच ला या, अउ जयकारा लगाव कहिबे तहन अच्छा खलखल ले उलदथे गा। हाँ, कतना फायदा हे नीचे में बइठे, सोचो। जइसे भी करके राम कथा सुनना हे दीदी हो, कोई नियम नहीं हे। तो आइएगा, यहाँ माता मंदोदरी अपन पति ला खूब समझाथे दीदी हो। राम ही सौंपी जानकी, नाई कमल पद माथ। राम ही सौंपी जानकी, नाई कमल पद माथ। सुत कहूँ राज समर्पी, बन जाई भजि रघुनाथ। तुलसी बन जाही रघुनाथ। राम आहे ना, त ते ओकर पत्नी ल चोरी करके लाहस न स्वामी, ओला सौंप दे कहाथे। काबर बैर मत कर, अउ ते बैर करत हस ना, त एकर अंजाम बहुत घमासान होने वाला हे। देवता किस अपन पति देवता ल नंगत समझाइस या, काबर वो भगवान हे, अउ सही म मंदोदरी जान डरथे कि ब्रह्मा ह भगवान लीला करे बर आहे। कई झन मन जानथे, कई झन मन नी जाने या, है नी? कइसे गुर्री गुर्री देखथो दई? एक आध घांव बढ़िया मुस्कुराथव, एक आध घांव डर लग जथे, हे नी? इसने मुस्कुराए करो त बने लगथे ददा। हाँ, कोन कोन अपन पति ल इतना प्रेम करथो दीदी हो, जे कहिथो सात जनम में मोला इहीच पति मिले, हाथ उठाही। दू ठन उठाइस या हाथ ला हमर दीदी हा, जोरदार ताली बजाओ ओकर बर। हाँ, उही पंडरा स्कार्फ के आगू में बइठे, वही, वही, वही। हे नी? कितना प्रेम करथे अपन पति ल। देखो, रामचरित मानस हमला पति से प्रेम करना, पत्नी से प्रेम करना भी सिखाथे। ठीक हे? अब ये डहर वाले मन गा, कोन भैया ये चाहथे कि हे भगवान, मोला सातों जनम में इहीच वाले पत्नी मिले, हाथ उठाही। दू झन उठाइस या ले दे के, हे नहीं? अब वहाँ डोकरा बाबा नहीं उठाए, पटका ल बांधे मुड़ी में ते हा, हे नहीं? वो डोकरी ल बदलहूं कहाथे। हाँ, बड़ खतरा हे वो डोकरी, रात दिन बड़बड़ बड़बड़ करथे, बदलबो कहाथे। हे नी? अउ पति पत्नी में प्रेम होना बहुत जरूरी हे दीदी हो। ठीक हे? कइसे? भैया मन दीदी मन से परेशान, तेकर सेती हाथ नहीं उठाथे, अउ दीदी मन भैया मन से परेशान, तेकर सेती हाथ नहीं उठाथे दीदी हो। तो दोनों के गाड़ी अगर अच्छा चलही नहीं, तो हमर परिवार बहुत सुंदर चलथे दीदी हो। भगवान के कृपा होथे, भगवान के आशीर्वाद बनथे। अउ वेद शास्त्र कहिथे दीदी हो, पति धर्म निभाओ, भले पूजा पाठ मत करो, ये पत्नी के लिए स्वर्ग के रास्ता हे। हमन ला अउ कुछु करे के जरूरत नहीं, हमन लिए छूट हे। हम अगर पति धर्म निभा लेबो ना दीदी हो, हमला कहीं करे के जरूरत नहीं हे। अउ ए मन ला तपस्या करही तभे भगवान मिलही। हाँ, इकर मन बर ज्यादा काम हे। ता यज्ञ करही, पूजा करही, भजन करही, कथा सुनही, आनी बानी करे लगही, त ए मन ला मिलही। अउ हमन पति के सेवा करबो नहीं, त सब मिल जाही। अउ पति के जूठा ल महाप्रसादी कथे दीदी हो, हे नी? कोन कोन खाथो अपन घर वाले के जूठा ला? चार पांच झन, बहुत झन खाथे या। बहुत सुंदर बात दीदी हो। जइसे जगन्नाथ जी के प्रसाद हे नी, तेला महाप्रसाद किथे, हे नी? उसने ना पति के जूठा ल महाप्रसाद बताए हे। रोज खाए करो कथों। अउ नी उठाइस हाथ ते मन, उनकर का विचार हे? नी खाव या? लेदरा हे, नी खान कहाथे। हाँ। कइसे खाबो दई तेहा, खाय ल कथस जूठा, दतोन मुखारी के ठिकाना नी रहय कहाथे। अउ सही महूं देखथों, एक आध झन भैया मन सो के उठथे नी खटिया भीतरी ले, त कथे, का कथे बताओं, चाय लाबे वो, अइसे कथे, अउ बिचारी चाय ला के बना के देथे या, बढ़िया। त खटिया ले उतर के बने मुंह कान ला धो लेतिस, लेदरा बिना मुंह धोए घटक डरथे। हाँ, त मुंह नी बस्साही, हे नी? पति ल सुधार त हमन जूठा ल खाबो कहाथे, तुंहर का विचार हे गा? आज के बाद दतुन मुखारी रोज करहूं कथों, हे नी? अउ पति रोज आथे टन टन ले पी के, लार ह चुचुवाथे, तेकर जूठा ल खा डरही बपरी मन। बड़ मुश्किल हे दीदी हो, तेकरे सेती कथे वेद शास्त्र में पति के जेन सेवा कर लिस नहीं, पति के पसंद से आना, पति के पसंद से जाना, पति के पसंद से खाना, पति के बात मानना, पति गोड़ हाथ ला दबाबे ततरीच नहीं, पति के पूरा सम्मान करना। ये अगर हमर जीवन में हे ना, तो भगवान तोला खोजत खोजत आही। हाँ, माता अनुसुईया के घर में कइसे आइस भगवान मन? तीनों झन भगवान के पत्नी मन नी, ब्रह्मा, विष्णु, महेश, तीनों झन के पत्नी मन ना, ओकर परीक्षा ले बर भेजे रहिथे, जा, हमन ले बड़े कथे ओ पत्नी, पतिव्रता अनुसुईया ला नारद जी बताए हे, जा परीक्षा ले के आबे कि तीनों झन ला भेजे रहय। अउ ब्रह्मा, विष्णु, महेश गे रहय उंकर घर परीक्षा लेनी, तहन कथे, "भिक्षाम देही मम्मी," अइसे कथे। तब मैया आथे दुआरी में, हाँ, भिक्षा लेके, लेकिन ए भिक्षा स्वीकार नी करन, अइसे किहिस ओमन ह। तो का किहिस? हमन ला तीनों झन ला साधु बन के आय हे, तीनों झन ला ना बिना वस्त्र के दूध पिलाबे, अइसे किहिस। कितना कठिन समस्या रहिगे पतिव्रता धर्म निभाने वाली मैया के सामने में दीदी हो। वो तो पतिव्रता धर्म करने वाली रहय, जल लेके छिड़किस, तहन तीनों झन अतरीच बबर लइका बन गे। हाँ, कहाँ रहेन, कहाँ रहेन, कहिके रोए बर लग गे वहाँ। तीनों झन नंगत रोइस, नान नान लइका बन गे, अउ दूध के पान कराथे मैया अनुसुईया हा। तहन तीनों झन देवता के, तीनों झन भगवान के पत्नी मन खोजत खोजत आ गे। है नी? तीनों झन देवी देवता आ रही, तेकर पीछू में तीनों देवी आगे। सोचो कितना सुंदर बात है। तो आज के बाद दीदी मन से निवेदन है, हमला पति धर्म निभानी है दीदी हो। ये वेद शास्त्र सिखाथे, उही बात ला मंदोदरी मैया पति धर्म निभाए। मंदोदरी मैया जितना भी गलत काम करे रावण ला ना, हर गलत काम में टोके है दीदी हो। बार बार टोकिस, ते ओकर से बैर मत कर, अइसे किहिस। रावण कथे, काबर नी करहूँ वो, अइसे कथे। त एक बार तो उसने गे रहे चोराए बर सीता ला, अउ अइसे लाइन खेंचे हस, तेल ते पार घलोक नी करन सकेस, वो फेर बदला लेत हस, अइसे किहिस। त मंदोदरी के बात ला सुन के रावण का किथे बताओं, वो लक्ष्मण ह रेखा खींचे रहिस, त अतरी जान तोर सुरता आगे वो, त चुपचाप हो गेंव कहाय। हाँ, भुलवा रे अपन पत्नी ल या। माता मंदोदरी कथे, ओकर सुरता आगे त ते चुप हो गेस, अउ उहाँ धनुष यज्ञ में घलोक गे रहे, धनुष ला टोरे बर, त अतरा जान, है नी? उहाँ कइसे हो गेस? तोर भुजा के बल कहाँ गे रहिस? माता मंदोदरी अनेक प्रकार से समझाथे दीदी हो, लेकिन ओकर पति नी मानिस। नाथ दीन दयाल रघुराई, बाघउ सन मुख गए न खाई। और अनेक प्रकार से मंदोदरी मैया रावण ला समझाए, फिर भी नहीं माने। आगे का होथे, एक छोटे से भजन के बाद में श्रवण करबो। अउ पीला बत्ती कतेक जान जलही गा? वहा दे त 1 घंटा ले जादा होगे दई। हैं? खाय ल गे हे का जलइया? त बलाव ना जल्दी से। हैं? तो आइए एक छोटे से भजन, बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। फोकट मा फोकट मा जिनगी गंवाई डारे, गंवाई डारे, कभू रामे भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गंवाई डारे, गंवाई डारे, कभू रामे भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गंवाई डारे, गंवाई डारे, कभू रामे भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गंवाई डारे, गंवाई डारे, कभू रामे भजन ला तैं नइ गाए। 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 फोकट मा, फोकट मा जिनगी गंवाई डारे, गंवाई डारे, कभू रामे भजन ला तैं नइ गाए। तन ला घुरोई डारे, घुरोई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गवाई डारे, गवाई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। माया मोह में फंसे हे जीव हा, उगत बुड़त कमाए। हाय राम उगत बुड़त कमाए, हाय राम उगत बुड़त कमाए। धरम करम हा सपना होगे, लाइलीगरी मा भुलाए। हाय राम लाइलीगरी मा भुलाए, हाय राम लाइलीगरी मा भुलाए। जिनगी ला जहर बनाई डारे, बनाई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गवाई डारे, गवाई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। मंदिर देवाला सुन्ना परगे, मंद मउहा मा भुलाए। हाय राम मंद मउहा मा भुलाए, हाय राम मंद मउहा मा भुलाए। संझा बिहनिया भट्ठी में जाके पइसा ला आगी लगाए। हाय राम पइसा ला आगी लगाए, हाय राम पइसा ला आगी लगाए। हीरा कस तन ला गंवाई डारे, गंवाई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। फोकट मा जिनगी गवाई डारे, गवाई डारे, कभू राम भजन ला तैं नइ गाए। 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 बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। कभू राम भजन ला तैं नइ गाए। भोजन के घाव करथो, भोजन, खाना, उंगली से बताओ, उंगली से। काबर भकभकाथो इहाँ के मन ह? माइक वाले हरो का? हैं? उही डहर बइठे? त चुप रहे ल कहन ददा, है नहीं? कोन जन काला हाँसथे, खट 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 हाँसत हे मन। हव। त का कहत रहेंव दीदी, मैं भोजन के घाव करथो कथो या? तीन बार दिन भर में। हाँ, बहुत सुंदर। आप भोजन तीन बार करथो, भजन एको घाव नहीं हो? एक घाव। हाँ, बहुत सुंदर दीदी हो। एक बार होथे बहुत ज्यादा है, है नी? एक बार होगे मतलब होगे, हमर जीवन धन्य। काबर भजन अउ भोजन में ज्यादा अंतर नहीं है। भोजन करबे ते में मांतरा घलोक लगा दे हे। काबर मांतरा से भोजन करे करो, नहीं त अनपचन हो जाथे, है नी? मातरा ल जादा खाबे त नहीं होही अनपचन, फोकट में मिलत के नंगत खाबे त अनपचन हो जाही, लेकिन भजन में मातरा है, है नी? भजन, वो मातरा च नहीं है, है नी? तब बिना मातरा के भजन काबर बनइस? काबर भजन करे बर मातरा के जरूरत नहीं है, वो कभू अनपचन होने वाला नहीं है दीदी हो। ठीक है, हमर जीवन में भजन बहुत जरूरी बताए गए हे। अच्छा दीदी मन ला एक ठन बात पूछना चाहूँ। सबसे पहली तुमन ना दिन भर में भजन करे ल कथे या जेन रामायण पार्टी आथे ते मन झार भजन भजन कथे, एमन ला बूता काम के नहीं रहत होही सुरता, इसे कि कुरबुर कुरबुर करथे, मोला पता है पीछू डहर वाले मन। अउ नंगत बखानथे हमन ला या, त भजन करबो त कोन बूता ल करही अइसे कहिके। त मोर कर एक ठन उपाय हे, बता दूं? हमन ला एकदम अकन बूता करे लगथे, सुबह रांधना हे, खाना पीना, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, लोग लइका, हे नी, अउ दिन भर फेर काम करबे, खेत खार जाबे, अउ सांझ किन फेर उही बूता, रांधे गढ़े के जान, मांजबे धोबे। इतना फुर्सत हे दीदी हो, जिंदगी में हमन ला फुर्सत नहीं मिले दीदी मन ला। त हमर मन बर एक ठन छूट हे, रांधत रहिबे नी, त साग ला भूंजत रहा, रघुपति राघव राजा राम। कैमरा वाले कहाँ हस? उहिती घुमा ना गा। कहाँ हे कैमरा वाले? बला ला, बला ला। बढ़िया गात दीदी मन, हे नी? उसने कथों या, उसने केहे करो, हमन ला टाइम नहीं मिले भजन करे के। काबर कहना हे, काबर कलयुग केवल नाम आधारा। चलो, अउ झाड़ू लगात लगात बोलना हे, रघुपति राघव। कैमरा म आथे बने अउ गाव ना, ठस लगाया खा खा के बइठे हो। आधा झन मन तो अभी हम हाँ मिलाथे, गुरगुर गुनमुन गुनमुन भर करत हे, हे नी? त एक बार अउ जोरदार, झाड़ू लगात लगात बोलना हे, हे नी? पोछा लगात लगात बोलना हे, रघुपति राघव। काली जुवार तुम्हर वीडियो वायरल हो जाही, देखबे। ता? हाँ, वीडियो आथे नी तीर में, त अउ गाय करो बने जादा जादा। ता? हे नी? तो भजन कैसे करना है? काम करते रहो, नाम जपते रहो। कलयुग के फायदा ये, कलयुग में अउ फायदा मिलने वाला नहीं है। सबो युग में ना इतना घाटा है दीदी हो, पूजा करबे, तपस्या करबे, त भगवान मिलथे गा। अउ कलयुग में नहीं, सिर्फ नाम से ही भगवान मिलथे। काम करते रहो, नाम जपते रहो। कितना सुंदर युग में हमन सब बैठे हन। ये युग के फायदा सब ला उठाना है। सोते भी राम बोलो, जगते भी राम बोलो, सोते भी राम बोलो, जगते भी राम बोलो, आते भी राम बोलो, जाते भी राम बोलो, आते भी राम बोलो, जाते भी राम बोलो, खाते भी राम बोलो, पीते भी राम बोलो, खाते भी राम बोलो, पीते भी राम बोलो। तुम जब भी मुंह को खोलो, तुम जब भी मुंह को खोलो, तो राम नाम बोलो। आते भी राम बोलो, जाते भी राम बोलो, खाते भी राम बोलो, पीते भी राम बोलो। तो राम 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 बोलनी है। बढ़िया सोए के जाना, राम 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 कहे करो अउ आराम से सो जाए करे करो दीदी। धारावाहिक देख के बिल्कुल नहीं सोना है तुमन ला। कितना लड़ाई झगड़ा धारावाहिक मन में होथे ददा, ककरो दू झन पति, हे नी, डुप्लीकेट वाला, हे नी, अउ ककरो अउ पत्नी मन डुप्लीकेट बन के आगे, सास बहू में झगड़ा, हे नी, देरानी जेठानी में झगड़ा, दिन अउ रात रोवत रोवत धारावाहिक मन में निकल जथे। अब ते उही ल देख के सोबे त तोल चैन परही, रात भर उही ल बर्राबे तहन। हे नी? त धारावाहिक देख के, टीवी पिक्चर विक्चर देख के नी सोना चाहिए दीदी हो। हमला सोना कैसे है? राम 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 कहते कहते सोना है और राम राम कहते कहते जगना है। ठीक है? का फायदा होही या इसने किबो त, अइसे कि कहत हो तुमन ह? त बता दों फायदा। हम सोते समय राम राम किबो ना, अउ जगते समय राम राम किबो ना, त जतना रात में सांस नी रहिथे, के ठन रहिथे सांस? गिने हो एको दिन? गिनहू भला, हे नी? 21,600 सांस हमन 24 घंटा में लेथन कथे। कोई सर्च करे होही? कतना अकन? वही, वही जमात हुई, हुई, हुई। कैसे तुमन देखो नहीं दादा? नहीं, नहीं। ते नहीं देखते सिया क्रीम कलर वाला दीदी, तोर आगू के ला। इसने सती ल घलोक जम्हा सियाय, कथा सुने लेगे नी शंकर भगवान ह, तहन फरर फरर जम्हाय वहू ह। कभू कभू सो जाय। है नी? कुंभज ऋषि के आश्रम में गे रहय, दोनों झन पति पत्नी बढ़िया सुनता से कथा सुने बर। त ना माता सती नींद आगे। काबर नींद आइस? काबर कथा सुने ल गिस नी, तहन कथा कवइया ह ओकर पति के पाँव पर दिस। है नी? अउ कथा सुने ल जाबे, त कथा कवइया के पाँव परथे दीदी हो, सुनइया मन ह। त उहाँ उल्टा होइस, एमन सुने ल गे रहय, तेकर पाँव पर दिस उही ह। कुंभज ऋषि आय, तहन पाँव परिस नी, तहन माता सती ल भ्रम हो गे, मोर पति ल बढ़ के दुनिया में कोई नहीं है कहात हे। त ये कथा कवइया हा सुनइया मन के पाँव परत हे, मतलब एकर पास बुद्धि नहीं है। हाँ, ओतरी जान ले ओला जम्हाए के शुरू होगे, नींद आए के शुरू होगे दीदी हो। राम कथा म आबो हमन हा नहीं, जम्हाबो नहीं, काक सेती आ जथे, वो कथा में मन नहीं रहय, शंका रथे तेकर सेती। तो आइएगा, अपन आप ला ध्यान देना चाहिए। तुमन ला कथों, लेकिन मोरो ध्यान नहीं रहय ददा, कभू कभू भटक जथे। छोटे मोटे बात थोड़ी ना, ध्यान ले एक जगह रखना। मोर ज्यादा चप्पल डहर जाथे, नंगा चोरी होथे आ चप्पल मन। एकाते गांव बचत होही भैया, नहीं चोरी हो जथे गा। काबर चप्पल चोरइया मन देखत रथे, फलाना गांव रामायण होत रहे, चलो अइसे कहे। हाँ, चोराज बर आथे ओमन, है नहीं? तो आइएगा, मैं कहना का चाहत रहे हूँ आप सब ला, रात भर में ना राम राम कहिक सोबे, त जतना भी सांस हे नी, सब्बो म राम के नाम लिखाथे किथे। कितना सुंदर फायदा है। हाँ, कलयुग केवल नाम आधारा, नाम से ही मिलथे। तो आइएगा, सोते समय राम राम कहि के सोना है और जगते जगते राम राम कहि के जगना है। जब लंका में भगवान हनुमान जी माता सीता के पता लगाए बर गिस न दीदी हो, तो सुबह सुबह के बेरा ए चरबज्जी असन 4 अउ 5 के बीच में हनुमान जी भ्रमण करत रहय लंका ला कि सीता कहाँ है। ओतनी जान ओला एक सुंदर सा घर दिखथे, जेन में तुलसी के पौधा है, दुआरी ल दिखत हे। अउ सुबह सुबह के बेरा राम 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 किहिस दीदी हो, कोन ह? विभीषण ह। हनुमान जी ओ जगह खड़े होगे। त हमू मन ना कोई राम राम कहे के आदत रही, सुबह सुबह चिल्ला के राम राम कहेंगे तो कहीं ना कहीं संत मन हमर गली ले गुजरही ना, तो जरूर रुकना पड़ही ओला। ठीक है? अउ हमर दुआरी में जेन गली ले दिखे, अइसे तुलसी के चौरा रहना चाहिए और दुआरी में राम के नाम लिखा होना चाहिए। कुत्तों से सावधान बिल्कुल मत लिखना। है नहीं, नहीं, संत हो दुआरी में रुकबे नहीं करे। अउ संत हमर जीवन में बहुत जरूरी है भैया हो। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। विप्र मतलब ब्राह्मण, ब्राह्मण मतलब संत। अउ संत हमू मन बन सकथन दीदी हो, कपड़ा पहिन लेने से कोई संत नहीं हो जाए, ठीक है? गुलाल टीका लगा लेने से, माला पहिन लेने से कोई संत नो हे। संत वो हे जेन अपन आप ला कंट्रोल करके रखे, इंद्रिया ला अपन बस में रखे। राजा दशरथ दसों इंद्रिया ला बस में करिस ना, त ओकर घर में भगवान ब्रह्म हा लइका बन के आए हे। ठीक है, तो संत वही है जेन अपन आप ला, अपन इंद्रिया ला काबू में रखे। तो यहाँ बहुत ही सुंदर मंदोदरी के बात ला जब रावण नी मानिस ना दीदी हो, मंदोदरी रोना आ गे, खूब रोइस मंदोदरी मैया। काबर नी मानिस तहन जान डरिस, अब मोला विधवा होय से कोई बचाने वाला नहीं है। अउ जे नारी के पति नहीं है ना, ओकर ये दुनिया में गति नहीं है दीदी हो। ये बात ला पत्नी ही जान सकथे। तो पति देवता जितना भी बैठे दीदी मन, भैया मन से निवेदन, अपन अपन पत्नी के ख्याल रखे करो भैया हो, ठीक है? बहुत तकलीफ होथे दीदी मन ला, आप जब कुछ गलत काम करथो ता, है ना? तो आइएगा, यहाँ माता मंदोदरी के बात ला नहीं मानिस त रावण के एक झन बेटा आइस समझाए बर, प्रहस्त नाम रहय ओकर। रावण के बेटा के का नाम रहिस हे? प्रहस्त। अउ रावण के बेटा प्रहस्त आके हाथ जोड़ लेथे, पापा, एक बार आपसे निवेदन हे मोला, जेकर से ते विरोध करत हस ना, वो छोटे मोटे नो हे, ओला बैर करना भूल जा। जेन समुद्र ला पल में लांघ के आगे, ओतना बड़ समुद्र ला पार करके आगे। अब सोच ओकर लिए हमर लंका अगर एक नजर भी डाल दिही ना, एक उंगली दिखा दिही त राख हो जही जल के। पिताजी संभल जा। कोन समझाथे? ओखर बेटा ह दीदी हो, प्रहस्त महाराज। और प्रहस्त कहे, यह मत जो मानहु प्रभु मोरा, उभय प्रकार सुजसु जग तोरा। सुत सन कह दसकंठ रिसाई, असि मति सठ केहि तोहु सिखाई। जब अपन बेटा के बात ला सुनथे त क्रोध में आ जाथे दीदी। अउ रावण कथे, "अरे मूर्ख, तोला कोन सिखाए हे अइसन बोले बर, तेला बता।" विनाश काले विपरीत बुद्धि। रावण ककरो बात ला नहीं मानत हे दीदी हो। और रावण इतना परेशान हे, रावण के परिवार वाले, मंदोदरी मैया, प्रहस्त जी इतना समझाए पर भी से ना माने। और आगे का होथे, एक छोटे से भजन के बाद में श्रवण करबो। बोलिए सियावर रामचंद्र की। अब तो लाइट ला जला दो, है नहीं? बारो ना दादा, रोज जागथन या हम मन अभी नहीं, रोज रामायण चलत हे नहीं। अभी हमन इहाँ ले कहाँ जाबो, सीधा खैरागढ़। अउ कतरा दूरिहा हे ले बताओ, है नहीं? अउ घर में जाबो अउ बेटा जात होतेन त सो जातेन या। एमन उठही, उठही अउ स्कूल जाही। अउ मैं ह घर ल बस पोछा झाड़ू लगाहूँ, नंगत कोठा हो जाथे निकलबे तहन। हाँ, पति मन कोई घर ल साफ करही कथस, नी करे। हाँ। स्त्री के बहुत सारा काम रथे घर में, इतना सारा काम होथे दीदी हो, जेन जाके चैन से सोना भी नहीं मिले। तो आइएगा, यही मुसीबत से सब स्त्री मन ला गुजरना रहिथे। तो एक भजन के बाद में का होही, एला बताबो। बोलिए श्री रामचंद्र भगवान जय। दूर मत जाना, मुझे बुलाना नहीं आता। रूठ मत जाना, मुझे मनाना नहीं आता। तुम जो भूल जाओगे, ये परवाह नहीं, पर क्या करूं, मुझको भूल जाना नहीं आता। पर क्या करूं, मुझको भूल जाना नहीं आता। हरि भज ले, हरि ओम भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, कि हरि तुझे मिल जाएगा, कि हरि तुझे मिल जाएगा, हरि भज ले। हरि भज ले, हरि ओम भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, कि हरि तुझे मिल जाएगा, कि हरि तुझे मिल जाएगा, हरि भज ले। हरि भज ले, हरि ओम भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, कि हरि तुझे मिल जाएगा, कि हरि तुझे मिल जाएगा, हरि भज ले। हरि भज ले, हरि ओम भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, कि हरि तुझे मिल जाएगा, कि हरि तुझे मिल जाएगा, हरि भज ले। हरि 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 बोल, रामा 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 बोल। गान लगो ना, है नहीं? कतना सस्ता है, देखो। क्या अहम करे बेटे का, क्या अहम करे बेटे का, ओ जी हो, क्या अहम करे बेटे का, क्या अहम करे बेटे का। बेटे को बहू ले जाएगा, बेटे को बहू ले जाएगा। हरि भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, हरि भज ले, हरि ओम भज ले, कि हरि तुझे मिल जाएगा, कि हरि तुझे मिल जाएगा। हरि भज ले। बेटा होगे बहू के, अउ बेटी होगे दमांद के। हाँ, बेटा ल मोरे मोरे के कभू मत कबे ते। बेटा कब तक तोरे बर बिहाव नहीं होय तब तक। अउ जइसे बर बिहाव होथे नहीं दीदी हो, तहन बेटा ला बहू लेगे, ओ तोर नहीं सुने। हाँ, बहू के सुनही दीदी हो। अउ बिरले किस्मत वाले माता पिता होही जेकर घर में बेटा बहू रथे, नहीं सूरज बॉम्बे लेग जाथे कमाए खाए ला, है नहीं? बेटा तोर नो हे, बेटी भी तोर नो हे। जइसे जवान होथे बेटी, बिहाव कर देथन, दमांद के हो जाथे। दमांद अच्छा मिल गे त अच्छी बात, अउ दमांद कोई बिगड़े वाले मिल गे, तहन बेटी के दर्शन दुर्लभ हो जाथे दीदी हो। बेटी भी तोर नो हे, ये धन दौलत भी तोर नो हे, मोटर गाड़ी, बंगला बाड़ी, कोई चीज हमर ये दुनिया में एक गाड़ी भी हमर नो हे दीदी हो। त का हमर ए? कुछु हमर नो हे, त का हमर ए? भगवान के भजन हमर ए, ठीक है, उही धन हे दीदी हो। हाँ, कितना सुंदर धन है हमारे पास में। तो आइएगा, जिंदगी एक बार मिले है, दोबारा मिलने वाला नहीं है। जिंदगी मिले ना दोबारा, जिंदगी मिले ना दोबारा, ओ राम के भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ राम के भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ राम के भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ राम के भजन कर ले। ओ राम के भजन कर ले, ओ श्याम के भजन कर ले। ओ राम के भजन कर ले, ओ श्याम के भजन कर ले। ओ राम के भजन कर ले, ओ श्याम के भजन कर ले। ओ राम के भजन कर ले, ओ श्याम के भजन कर ले। कहाँ ते फिरे मारा मारा, कहाँ ते फिरे मारा मारा, ओ राम के भजन कर ले। जिंदगी मिले ना दोबारा, ओ राम के भजन कर ले। मात मन तोर गाल गुलाबी, एक दिन उतर जाही, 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 जाही। मात मन तोर गाल गुलाबी, एक दिन उतर जाही, जाही, जाही। जर जुरू जमीन ग भाई, सब यहीं छुट जाही, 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 जाही। जर जरू जमीन ग भाई, सब यहीं छुट जाही, जाही, जाही। चंदा छुप जाही अउ सितारा। जर जोरू जमीन, हमर जीवन में ये तीनों चीज खास रथे दीदी, जेकर लिए हमन दिन अउ रात मर मर के कमाथन, है ना? लेकिन ईमानदारी में बताओ, ये तीनों ठन में एको ठन संग में जाही का? ना। ओखरे सेती शमशान ह ना, इंसान ला देखथे त चिल्लाथे दीदी हो। का कहिथे? तेरी मंजिल तो यहीं थी, मगर जिंदगी गुजर गई आते आते। शमशान इंसान ला देख के कहाथे का, तेरी मंजिल तो यहीं थी, मगर मगर जिंदगी गुजर गई आते आते। अरे क्या पाया तूने इस जमाने से, अपनों ने आग लगा दी जाते जाते। जर जरू जमीन गा भाई, सब यहीं छुट जाही, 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 जाही। जर जरू जमीन गा भाई, सब यहीं छुट जाही, जाही, जाही। चंदा छुप जाही अउ सितारा। चंदा छुप जाही अउ सितारा। ओ राम के भजन कर ले, जिंदगी मिले ना दोबारा। ओ राम के भजन कर ले। अउ भजन काबर करना हे? भजन कथा काबर करबो? काबर? जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। तार दे फिल्मी गीत लगाथे मत कहू। कहाथों का? फिल्मी गीत लगाथे मत कहू। काबर? जिस गीत में राम का नाम ना हो, उस गीत को गाना ना चाहिए। हाँ, सही बात है। लेकिन वेद शास्त्र ये भी कहिथे, जिस गीत में सच्चाई हो, वो गीत चाहे छत्तीसगढ़ी हो, चाहे अंग्रेजी हो, चाहे हिंदी हो, उस गीत को गा लेनी चाहिए। कितना प्यारा गीत हे दीदी हो, कितना शिक्षा भरा है ये गीत में। गीत के बोल हे, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या होगा किसी ने ना जाना। पता नहीं हम मंच ले नीचे उतर पाबो कि नहीं, कोई गारंटी नहीं है। तो आइएगा, भजन एकरे सेती करना है कि हम कब का हो जाबो, कोई ठिकाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन। मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन। मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन। मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन। पीछे रह जाएगा जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, जो प्याले में आया नजर नंद लाला। दीवानी थी मीरा, पिया विष का प्याला, जो प्याले में आया नजर ऐसे डाला। I am sorry late पहचाना, I am sorry late पहचाना, हाय राम दीवानों का दीवाना, हाय राम। बोलो ना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, हाय राम दीवानों का दीवाना, हाय राम दीवानों का दीवाना, हाय राम दीवानों का दीवाना, हाय राम दीवानों का दीवाना। तुझे याद करते हैं हम दीवाना, हाय राम हर सांस के बाद। हाय राम दीवानों का दीवाना। कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। राम दीवानों का दीवाना। दिल के दीवारों में दीवानों का दीवाना। तेरा नाम हम लिखते हैं। दीवानों का दीवाना। दिल के दीवारों में तेरा नाम हम लिखते हैं। कभी फुर्सत में दीवाना, तो कभी काम के बाद। हाय राम दीवानों का दीवाना। मेरे घर आंगन आना। हाय राम दीवानों का दीवाना। हाय राम दीवानों का तेरे नाम की ज्योत जलती रहे राम। दीवानों का दीवाना। कुछ ना चाहूँ तुमसे, हाय तेरी कृपा बरसती रहे। रामा रामा हरे हरे, हरे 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 रामा हरे रामा। दोनों हाथ ऊपर करना है। रामा रामा हरे हरे, हरे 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 रामा हरे रामा। रामा रामा हरे हरे, हरे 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 रामा हरे रामा। रामा रामा हरे हरे, हरे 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 रामा हरे रामा। रामा रामा हरे हरे, हरे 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 राम। बोले शेरवाली मैया की जय। आरुग हे कलसा दाई, आरुग माटी वो। आरुग दियना जला। दाई वो आरुग दियना जला। जय हो। आरुग हे कलसा दाई, आरुग माटी वो, आरुग दियना जला। ए दाई मोर आरुग दियना जला। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जला। ए दाई मोर आरुग दियना जला। आरुग हे कलसा दाई, आरुग माटी वो, आरुग दियना जला। ए दाई मोर आरुग दियना जला। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जला। ए दाई मोर आरुग दियना जला। दोनों हाथ ऊपर करके ताली बजाना है। बोल शेरवाली मैया की। आरुग दोना चाउर आमा के पाना हो, आरुग फुलवा दाई नींबू के बाना हो। आरुग दोना चाउर आमा के पाना हो, आरुग फुलवा दाई नींबू के बाना हो। नरियर जोड़ा लानेव हरियर दूबी वो, आरुग कोरस दाई नौ घट देवी वो। नरियर जोड़ा लानेव हरियर दूबी वो, आरुग कोरस दाई नौ घट देवी वो। आरुग चंदन लानेव, आरुग बंदन वो, आरुग बिरवा मोला। दाई मोर आरुग दियना जला। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दियना जला। ए दाई मोर आरुग दियना जला। जय हो। अंगना ला लीपे पोते चौक पुराए वो, अंगना के तीरे तीरे कलश सजाए वो। तोरे सवांगा धरे होम चढ़ाए वो, सिरजा वो दुर्गा दाई जोत जलाए वो। तोरे सवांगा धरे होम चढ़ाए वो, सिरजा वो दुर्गा दाई जोत जलाए वो। आरुग चुनरी लानेंव, आरुग पुनरी वो, आरुग चुनरी चढ़ांव ए दाई वो, आरुग दिया ना जलांव। आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो, आरुग दिया ना जलांव ए दाई वो, आरुग दिया ना जलांव ए दाई मोर, आरुग दिया ना जलांव ए दाई मोर, आरुग दिया ना जलांव ए दाई मोर, आरुग दिया ना जलांव। बोलिए शेरवाली मैया की जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।